आहा, बने लगत हे ओ, महूँ दिन भर एती तेती में थक गे रहिथँव। थोड़ा को नीचे कति ले देहू, गोड़ के चापक देहू गोड़। आहा, बढ़िया लगत हे। बने चपक, हाँ। अइसने सेवा करे कर, बढ़िया त तो मिलही, डउका के सेवा नहीं करेगा तो काखर करबे? आओ जी, तोर सेवा नहीं करेंगे, पड़ोसी के थोड़े जाहूँ। हाँ, वही बात है, हाँ। हाँ जी। हाँ, बहुत अति बढ़िया लगत हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ते का सोचत हस? कुछु नहीं सोचत हँव जी, ये दे चपकत हँव। तो बने दबा ना था। ये दे दबात हँव रे दादा, ये दे नहीं देखत, ये दे। थोकन तो ये दे मिल। ये ले। ओ, थोकन वो दे, नीचे डाल। ए हे, अतका सेवा करबे तभो ले, एती तो पसंदे नहीं है। बने दबा ना जी। ये दे दबात हँव, ये दे थके होबे तो। तो दिन भर में घर के बुता करत रहिथँव। रांधत पसात मही सगरी बुता कमाए कर हम तय थके हैं, देख ले। गोड़ म मही चपकत। देखना, अइसे, अइसे। पौतारी चपक ना जी। अरे दे चपकत त हँव, ये दे, देख, ये दे, ये दे। जेन पत्नी के सेवा करथे ना, तेन आदमी के कल्याण रहिथे। ये दे, जाने? देख, ये दे, सेवा वही आदमी मन ज्यादा खुश रहिथे, जेन बाई के सेवा करथे। ए हे। बने दबा ना जी। सेवा कर ले कर एको दिन। मुश्किल हे, हुआ। ले ना जी, कोनो दिन तोरल दबा दूँ, ओमा का हे? ए, आए भन कोनो दिन कहे हस दबा दूँ कहिके, उल्टा तो देखत हस स्थिति ले का करी हा। कलयुग हे जी, आजकल बाई के जेन सेवा करथे ना, तेन आदमी मन के ना एकदम घर दुआर सब भरपूर रहिथे, लक्ष्मी रहिथे, लक्ष्मी बाई मन, जानथस? तू सेवा कराई में तो मैं तरस तो हो गया हूँ मैं। थोकन मोर हाथ पिरात जी, दबा दे ना। मरी के दबा दे, वैसे लग जाथे। का कहे जी? मैं कुछु नहीं कहे, हाँ, तो सुने के पता। हाँ जी। नरी कैसे ऊपर में रख ले कहीं, वही तकिया में। ऐसे? हाँ, हाँ, ये। थोकन मोर मुड़ी तक पिरात जी, ए दे, ए दे मेरा, दे मेरा। का करे? ले ना जी, कैसे ले ना, करना? ले ना, चपकत तहाँ पहुँच वही बात। दबाए तनी। ए, ले, तो सेवा का काम के? हमारे का तो झन करबे कुछु, वो दिन चाय बना दे, वो एक कप तो जा बना के पी लेबे। उसने कहीं बोलही? ले ना जी, तोला नहीं पियावे का देता कहीं पे? अभी फिलहाल तय बना। वही तो बना के सब ला दे करत हँव। ए मोर अंगठी थोकन उंगली तोड़ दे जी। हाँ, हाँ जी। फूटिस हे? हाँ, मस्त लगा जी। हाँ, हाँ जी। सुन ना जी। बता ना, का होगे? का सब्जी बनाबे जी? अब तहीं बना देबे, तहीं बना। ले, मैं थोकन थक जाथँव जी, बना दूँगा। तो रोज तो मही बनात हँव, देखा ना गर्मी का, अगर तहीं बना देबे तो का होही? आज तोर हाथ ले खा लेते हो, कथों। तो सुन ना, मोर सहेली हे ना, मोर सहेली ओ दो पारा के। और सब भगवंती, भगवंती जी। मैं जान रहे हो ना, वो तो बगल वाली। हाँ, हाँ, तो हाँ। वो ना मोर पार्लर जाए खातिर जी, सब मैं थोकन चल देते, तब मोर आज लेते साग भात ला रांध देते, काट रही। अच्छा, तो मारना होगा। त सुन ना जी। बता ना। वो है ना, ओखर घर वाला है, ओखर बर ना कान के लड़की सोना। सोना मैं जान रहे हो तो का कहत, मोरो बर लेके ही दे। वही तो मैं भी सेवा करेंगे का, वही आनंद का देख देख के सीखा था, लगत हे मोका। कैसे कर जी लेकिन? ले ना, ले हो, ले हो। फिर खाना का तो आज बना देते ही हैं, तोरे हाथ के खा लेते हैं। ले ना जी, मैं पार्लर जाहूँ कहा था। कोई झन बताबे, रांधों पसाथों तेला आरा पारा में झन पता चले। मैं कोनो नहीं बताऊँ जी। मैं अपने आदमी की बेइज्जती थोड़ी करवाऊँ जी। अरे तब कोई कोई मुंह में सुने हो दादा, इससे बात के। अरे, जलनही में पड़ोसिन मन। जाने अचानक जाने देख डरथे ना तो कुछ कहीं करत। ओ दिन वो लता का कहिथे, शक्कर बन गया नहीं से। तेन हन्ना जी तो बर्तन मांजत देख डरथे। भाई ये ओखरे करस्तानी, हाँ। बताए हे कोई कोई ला मोका संगी साथी मन बोलत रहे कि डौकी के काम ला करते रहे। वो लबलबही असन हवय थोकन, जाने? भाई, ओखरे वही ला जाके पूरा पारा मोहल्ला में बोए होही। बोलबे को दिन, ऐसने थोड़े हे। तो सुन ना जी, मैं ना आवत हूँ पारा पहले, वो काय ना थोकन मोरो बाल के देख ना, सेटिंग वेटिंग सब गड़बड़ा गे, देख। पूरे दे हिम्मत में तो जूता करथों, का कर ले? सब ले जा, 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 बढ़िया जा, ले। तोरे जूते के कारण तो मैं सब अंदर करथों, तो सुंदर दिखत रहो रे मोर चना। तबे ते बोल। के हो दीवाना पहली बार। अरे तो सब उधर मैं आवत हूँ, हाँ जी। हाँ, हाँ, चल, चल। हाँ, कर दे सब उधर ला। एहू ना, डौकिन के बूता कराई, बड़ा मरना के बात हे जी, देखा पूरा एकदम। आ गए वो ब्यूटी पार्लर में? आ गए जी, बंद रही समय। ये, तो थके भर गए रहे, संगत में पहले पूछ लेते। फोन कर लेते, मोबाइल तो रखे। बोले। सहेली मन संग जाए लग जाथे ना। अउ बाकी दिन जाहूँ जी। एक तो मैं बूता करे मोर हालत, वही दिन नहीं जाए रही ते भी करते नहीं, संग में कम हम देते हैं, बर्तन मन के निकाल निकाल के कुछ भी। ले, ठीक है। मर जाहूँ हंस के, एक तोर प्यार। भैया, आवत गा? ए, बैठा, बैठा भैया। ए, भाई साहब, भौजी दुनों कहाँ गए रहा? अरे भाई, हम गए तो पार्लर लेके रहा, भाई, कभी ना। बंद ऐसा कहे, जा नहीं भाई, यहाँ थोड़ा मैं लेके। ये देखो तो गई अभी के पार्लर। हाँ। तब एहू लहुट के आथे। अरे, देख, बड़ दिन हो गए, महीना दो महीना में जाते रहते ना। बैठ, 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 बैठ। भाई ना बढ़िया गोठिया ले तो सब बने बने। हाँ, सब बने अब बने बने। घर तरफ सब ना? हाँ दीदी। अब बड़ दिन में आए हो। तो का करी? हाँ, वो काय काम बुता चला के घर? सब बढ़िया, ठंडा बैठा। खेत वेत सब ठीक है ना? हाँ। बोआए हैं बढ़िया। बढ़िया बोआए हैं तो थोड़ा बन खादा ज्यादा रहिसे। हाँ, हाँ। वही गड़बड़ा का का तो दवाई निकले है, का का काम में सब बढ़िया जाते। हाँ। नहीं, मरे चाऊ भग भग ले जाम गइस। ऐसे हो? हाँ, मैं तो खेते कति नहीं गए हम लहुट के। अब जाए थन गए थे दोनों प्राणी, वही में थोड़ा हो गए इस करिया। हाँ। अब बताई, पेंटिंग, पेंटिंग हो जाते हो माँ। ऐसे का? हाँ, मैं चल तो करवा डाला हूँ, घर में पार्लर। अब देख नहीं देखा, देख लेते हैं, हाँ। अब एक बने पेंटिंग दुर्गा मैया से नहीं का, वो काय पार्लर, पार्लर जी जाते हैं, हाँ, को सुंदर ही तब पार्लर में हम पार्लर हमारा असन के डामर रोड का लेके पड़ते का। हाँ, देखा, हमका कहती, तैं जा पार्लर भी नहीं, सर, सही बात है। तो का है ना, खूबसूरती बरकरार रखे बर थोकन जाए लगथे। अच्छा, तो काय हो, रामदेव बिहन्ना ले एती ओती टांगत रथे, तेनो मत बनथे हाँ, काय? कइसनो कर लेथे, हाँ, हाँ, काय करथे ओला? वही योगा, योगा का करथे? योगा, योगा। ठीक है, ठीक है, ठीक टांगत रथे, ओती टांगत रथे। मोर पेट यार निकल दिस, तेन हतना अपन कम होइस। वो योगा में। तो हमर यहाँ ना, वो बहुरिया के निकल गइस, तो 9 महीना के बादे कम होइस का? अरे, तो आने बीमारी हो है कुछ कहीं। वो बाबू होइस ना, हमर यहाँ भाई, छोटे हो गए जो। होइस भाई, होइस। हाँ। हमर को फेर हो गए। अच्छा। अब मोर तो भौजी के भारी मया हे गा। सही भैया। मैं का जान देते? अच्छा, पारा में ना सुने होगा, गांव में शोर है भैया, तुम दोनों को मया है। ए, अति मया करथे मोर बर, तो दिक्कत कहाँ है? यही देखे होगा चाय का तो पानी वानी पिया ना। हाँ जी, लात हो ना। है नहीं? हाँ। भारी मया करथे हम। सही भैया। तब देखबे, ओखर बर पानी मंगाए हन। हाँ। अब देखबे, के शब्द कहिहूँ, तो तोरो बर पानी लेके आ जाए। सही बात। जेन जो पूरा केयर में रखे हंव, जेन जोन शूटिंग करथे हो। माने ल पड़ही त तोरो कका। तोर घर का हाल चाल हे बहुरिया का? जोथा त करथे कि नहीं? मन लगथे करथे नहीं ना। तो का करबे भाई, ये दे। अब चलथे, वइसने धीरे बानी। कभू कभू हमरो आटा टेढ़ा हो जाथे, फेर नहीं, अभी ठीक हे। हाँ। देखबे, कहत हंव। हाँ। ए जी, सुनत हस? हाँ जी। हाँ, पानी लाते हे, भाई लोग पानी लाते। हाँ, लावत हूँ जी। इसके हम यार, हाँ, लाला पानी के ला, जल्दी ला तो। हाँ जी। ए, देख, कैसे के यार, देख, हाँ, उहू को दे दे, उहू का। बढ़िया है। बस वो भैया, बैठ ले, बैठ, बैठ। अच्छा, पहले ले, ओती रख हाँ, मैं रख के आती हूँ। हाँ, ये कैसे, कैसे? नहीं, सही, सही बात। ठीक है ना? अरे, हाँ। एकदम बढ़िया है। ये कैसे कर? भारी दम तोरो का। तब ये रोशनी रखे। अरे, वो एक बात पूछा हूँ। हाँ, बतावा ना। भैया बर तुमन अतका मया करथा, जेन कथे तेन करथा, तो भैया ह तुंहर कहना मानथे कि नहीं भौजी? मोर सब कहना ल मानथे। जी, मैं ऊपर में एकर सब कहे ल मानथव गा। हाँ? ए, डौकी के कहे नहीं मानी हो तो काकर ल मानी हो तो? नहीं, सही बात। यकीन नहीं होई तो मैं ट्रेलर देखा। नहीं, नहीं, नहीं लगे। लेवा ना, देख लो, मोर से कतका मया करथे। देवा ना तो दिखाई देवा अब एक उठी ला कम से कम। हाँ, तो फिर हाँ, हाँ, हाँ। ये तो मया है, अउ का हमारे? अउ का दिखाबो? सुन ना जी, ओ दे, दू चार ठो बर्तन हे, तेला जाके मांज ला। जा ना जी। अब मोर देवर बाबू ला देखावा, एक कनी मोर से कतका मया करथा तेला। मैं नहीं सही कर देख रे भाई, एकर मया के कारण देखा। हाँ। नहीं, वो अच्छी बात है। हाँ, बस नहीं, कैसे तो करो नहीं, हाँ, हाँ। करो नहीं। मैं सब कर लेता हूँ। ए, सिर्फ ना देवर बाबू ला मया देखा। अच्छा, नहीं, देखा तो कतका मया हे जब, हाँ। जब जीवन ते कर, चल नहीं, नहीं, ठीक, ठीक, ये है ना, ऐसा होना चाहिए थोड़ा सा। हाँ। भारी मया गा। हाँ। ये साले मन कहाँ के बइठे आ गए हे, पूरा जंजाल म, आखिर बहाना पाके पूरा मंजवाइस दिस, नहीं देख सब बर्तन को। ओहो, कहाँ के केहू के ना बइठे आ गए हे, समझ म नहीं आथे, पूरा टेलर देखाथंव, टेलर का, ये ददा बर्तन मंजवावत हे मोला, कई बहाना कर करके। चल रे ददा, डौकी कहे के नहीं करबे तो काखर ला कहे करबे। चल, कुछू काम के नहीं हे, देख ले भाई, तभो रह तो आए त आने कुछू जोंग दे वाला तो बाते नहीं, बर्तन एक मंजवाथे। चल, तो मंजिहंव नहीं, का करिहंव रे भाई, चल, कैसे करबे? ये कितना देवर बाबू तेने करथे हो राजी। नहीं, नहीं, वो लगिस अभी, मतलब, मया दुलार अब्बड़ हे। हाँ। देखा, माई से कैसे करबे? हाँ, देखे हन ना, ये तो आ गए जी। हाँ, जय। मजा आ गए जी। तो वो तो सफा मजा आ गए। देख रे भैया, इतनी देर मया कारण नहीं, मयाच के भैया, मयाच, मयाच जगह, हाँ, मयाच। चल भाई, मैं रोज सुनथंव रात रात के, का ढेंकी असन बाजथे अउ कलहरथे तोर घर म गा? नहीं, नहीं, वइसना नोहे भैया, हमन ना तोर बहुरिया दिनो राग भैरव गाथन। अउ एक ठो लाए हन ढोलक, ओही ला तोर बहुरिया बजाथे, ते नहीं। नहीं, बस वो, बस वो नहीं सुने ना, हाँ, भदा भदा वइसे, आ, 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 ऐसे, हाँ, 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 वही से भैया, वही ला, वही। हाँ। मैं तो आने सोचा नहीं, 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 कुछ वइसना नहीं, वइसना शक झन करबे। वइसना शक नहीं कर। भारी मया वो का शक चलता है? भाई, ये पी के आके बहुरिया के थोड़े कूटा थे, हाँ, समझत रहे मैं। नहीं, वो राग भैरव उसने तो क्या हाँ, हम लोग इसलिए समझत रहे। हाँ, गलत लड़ाई झगड़ा हो, हाँ। मारा, मार, हाँ, मजाक में, मजाक में। मैं समझत रहे, पी के आके का कुचरत हो है बहुरिया का, उसने मैं सोचत रहे हाँ, हाँ। कब से। अउ देखा। नहीं, दिखावा है तो हाँ, ठीक है। ये रह गई है तो मया आएगा, ये दे दे। देखते ना भाई। एक ही में कैसे मया आएगा? तो क्या होता है ना, आप बैठे आए हैं तो। अब का हो, हमर मया ला दिखाना भी जरूरी है, जिस दुनिया वाले को, है ना? हमर देवर बाबू हा, अउ ये हमर देरानी बाई है, बाहर में जाके दिखाही नहीं, कतका मया करथे हमर भैया भौजी हा कहिके। आपको मया हा नहीं बनाए ना, हम लोग की जो उंगली रहते। सुन ना जी, जाने के झाड़ू मार दे परछी ला वो, जाना। नहीं, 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 मया है भैया, मया है, मया है। खांदे लगत हे दादा। नहीं, मया है भैया, मया है, मया। अरे दादा, बाहर ये डौकी के कहीं नहीं करी, तब तक तो बनबे नहीं करे। इहू पाए मार के बैठे बस, पाए मौका छूटत हे रे। अरे डौकी कैसे करी बाहर, हम नहीं तो सब बुता के जोंगत रही, का करे जाए। बड़ तो हुआं जमा के रखे है भौजी। कैसे करबे? अउ सुन ना। थोकन मुट्ठी में रखना जरूरी है ना। कैसे भैया दिनों दिन सुखात जाथे, तेल हमको समझ नहीं आथे। हाँ, नहीं लगत हे। मेहनत भर करत हे जी, फल ह तो दिखत नहीं। अरे, देखी ना। नहीं, नहीं, सही बात है, हाँ। अब ये का थोड़े दिख जाए। नहीं, नहीं, वो 9 महीना खेल हे। हाँ। हाँ, नहीं, सही बात है। कैसे? ले। हाँ। भैया, अब ले मया प्रेम का बढ़ाव, अब हमन थोड़ा जात हन, हमू अब अंते जाए रहे। ये बात ल कहिबे झन एती दे। ले भौजी कहूँ। ए है ना, सिर्फ हमर मया, मया तो हाँ, तू मला देखाए के हाँ, बस। ए, ए, देखाए। बस, हम ही घर देखे हैं भैया। एती तेती नहीं। हाँ, अब तेनो मया है। मया। हाँ, लेवा, लेवा। ले, चल, चल। हाँ। हाँ। अब तय है। हाँ जी। अइसने काम का तो मत जोंगे कर रे दादा, कोनो आए रहिथे त अइसने डौकी के मया रहे त मोर हो गे कल्याण। बता। अब वो हम कहिस नहीं, मन हाँ, मया वया नहीं करे का एक दूसरे से, ऐसे की ना? वो इसने बर्तन का मंजवाए वाला लोग है वो। अच्छा है, कौन आने के सब कर बैठ, बैठ भाई, बैठ। कैसे सुखात जात हस भैया, मोला समझ नहीं आत हे तोला दिनों दिन। अब देखत हस रे दादा, वो दिन की स्थिति ले का गुजरे हे देखा। चल तो मैं तोला दवाई बताहूँ, ओमा बघवा शेर बन जाबे। एकरो दवाई है? चल तो तय। चल, चल। दवाई, चल चल तो मैं तोला शेर बघवा बना। ले, मैं तोला अभी दवाई देत हूँ। काम कर दे है ना? अरे देखबे, बघवा बन जाबे त बघवा, बघवा, शेर। ऐसे का? हाँ। समझे ना? हाँ, चल, पी। ले ना गा। अरे, आँखें डर मूंद। लगा है। अरे, मया भौजी के नाव लेके पीता है, देख। चखना वखना लाए रही थे, अरे, नहीं, नहीं, नहीं लगा, नहीं लगा। चल, पी, चल। भाई, करू है। आय, बोल, बढ़िया लगा है। अरे, ए। फेंक दे। अरे। ये शेर बने दवाई। थोड़ा कहूँ बाँच गए है। मार लो पूरा तो शेर बन जाबे तो। किसे परेशान, सब पूरा। अरे दादा रे, मैं अइसना दवाई नहीं पाए हँव भाई दादा। का मजा आ गे भाई। भैया, मैं ना बहुत त्रस्त बाई जी से, बहुत त्रस्त। देख, मोर स्थिति का ते देख रहे, देख रहे ना। हाँ। का परिस्थिति में गुजरत हँव, ये डौकी के चक्कर में, देख तहीं जान। का करे जाए फेर, एकर कुछ उपाय बता। मैं बतात हँव, यही है दवाई समझे, एक अउ बचे हे तेला पी, अउ जाके देख गदा, देख गदा, देख गदा। सुन ना भैया। मजा आ गया। हाँ, सुन ना। ये सारे डौकी के देखे तो तरस ना है। सुन ना। पूरा बर्तन मजवाथे, बहरवाथे। ले बता ना, बता ना। तो मन पूछत रहे ना, काय कलहथस भाई कहिके। अब भी मैं तोला सत्य वचन बोलत हँव। बता ना भाई, बता ना। तोर बहुरिया ना भैया, मोकर रात के अतका दोहंगाथे, अतका दोहंगाथे। ओही मन भैया, मैं मार कलहरत रथँव, मैं भैरव राग। तो दिन का है भाई घर धामराज, धामराज। ढेंकी कस कूटत हे, वाह, अइसे कलहरत हे, तैं तो कत रहे बिना गाना गाथन, का कत रहे भाई, भाई बता तो। अपन मारे काला बताए भाई। तो मोर देखे दे है। हाँ। है ना? ये सारे डौकी का छोड़ा भन नहीं। कुचर, कुचर, कुचर। है ना? गियर में ओकर लाने से बिल्कुल सुधर गए। भाई, मैं पूरा ठाड़ सुखा गए, ये तो ओला दो, ओला ओती काम ले हटर हटर, ये डौकी। चल तो चल, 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 आ जाएगा ना। अरे छोड़ होगा, चल, चल। आ लेगा। चल। अब तो मजा का मैं पूरा बता ही रहा मैं। सुन ना भैया, मैं अभी अपन घर निकल, मैं अपन घर निकल। मजा समझ, सारे डौकी मैं ना देख लेना। ए डौकी, तोर टीवी, मोबाइल वोबाइल सब बंद करते हैं। तोर बहुत हो गए नाटक। संगी साथी सबके बीच में मोर पूरा फजियत करा दिए। ये समझत का अपने आप का? अभी तक मोबाइल नहीं रखे हैं, रख होती। तोर बहुत हो गए है ना। तो का हो गया जी? आज ते पी के आए? तो तोर कारण पिए हनी, मैं पीछा कबू देखे तो मोला पिया। वही तो आश्चर्य लगत हे, जैसे काबर पी के आए? तब तोर बहुत नाटक हो गए है ना, आज तो मैं मारबेच करिहूँ। सुना ना जी। सुन ना जी। हाँ, बता, बता, का हो गया? सुन ना जी। बैठ, बैठ। तोर बहुत नाटक हो जाते हैं, मैं कुछ नहीं जानूँ। सुन ना जी। हाँ, बता। मैं तोला एखर सेती सब काम न देथव जी। आज दुनिया में घर घर तक जाके देख ले। हाँ। सब दारू मद म सब पीथे, हाँ? संसार पीथे, फेर इसने डौकी गुलामी कोई नहीं करे। सुन ना तो, सुन ना। बता, बता। सुन ना जी। हाँ। मैं तो दारू मत पिया, गांजा माखुर में मत लीन होवय, दूसर आदमी मन कस, हैं? तेह बदमाश मत बनस, दरुहा गंजेड़ी मत बनस, जैसे सबके घर बर्बाद होए बैठे, वैसे मैं नहीं चाहूँ जी कि मोरो घर बर्बाद होए के एखर वजह से जी। तो तैं इसने बर्तन ल मंजवाबे, तो हैं? सुन ना जी, मैं हाँ, मोला काम करवाए कोई शौक नहीं है जी तोर से, मैं सही बोलत हूँ, मोला काम करवाए कोई शौक नहीं है जी। मैं है ना, एखर सेती तोर काम बर जोंगथंव जी, कि ते घर में रहे ना, अउ काम में जा, काम जा अउ घर में रहे। ऐसे मत ते घर में रहे रे, घर के काम काज में मोर हाथ बटाबे, त ते बिगड़स नहीं कहिके जी। एखर सेती तोर बोलथंव मैं, नहीं तो मोला कोई शौक नहीं जी, मैं अपन आदमी मैं से कुछ नहीं जानंव, आज के बाद आज के बाद काम कराहूँ जी। मैं कुछ नहीं जानंव, आज के बाद घर के भीतर तोला घर में परीक्षा मैं हर रोज कर लूँ जी। करबे ना? मैं हर रोज कर लूँ, मैं हर काम कर सब करबे। गाँव में मैं पिए काबर हूँ? तोर कारण। अगर गाँव में बनी हंसती चार जी, डौकी के कहे करत हे गई, तो आज हम नहीं पिए रहे। ठीक है ना? ते आज के बाद मत मैं कह दे कान चीपत हूँ, आज के बाद मैं नहीं ते मत पीबे जी, मैं तोर से कोई काम नहीं लूँ जी। फिर मोर बाहरी काम मोर, घर के तोर। मैं सब काम ठीक है ना? मैं आज के बाद नहीं पीऊँ। लेकिन कोई गंदा मर जाऊँ हंस के।